इन्ना कुँड़ुख़ ख़ीरी गही जे कत्था नाम नना लक्कादत। अक्कुन जे एन कुँड़ुख़ ख़ीरी कत्था नना लक्कादन, अमके तेंगा अलख़ोर। ईद ई ख़ीरी जे रई, ईद शिष्ट साहित्य नू बरई। एन्ने लेखे एन्देर कि शिष्ट साहित्य नू जे रई, एका अदिगी टूड़ुर गही कत्था अख़तारी काली कि एन्ने टूड़का रअनर, एका जुगत बरचकी रई। अरा इया नू जे कत्था मनी, नेलन्ता कत्था मनी। एन्ने लेखा मला, पच्चा कत्था हूँ मना ओंगे। शिष्ट साहित्य, लोक साहित्य एन्दरा मनी, इदिगे ख़ोख़ा निकलांग के विस्तार से कत्था ननोन। इन्ना नाम कत्था नना ओक्कारदत, ई ओन्टा ख़ीरी जे रई अमके तेंगा अलख़ोर। जोहार, आज मैं आप लोगों के बीच में हूँ। आज हम एक कुँड़ुख़ साहित्य की जो एक कहानी है, उसकी चर्चा करेंगे, जिसका शीर्षक है अमके तेंगा अलख़ोर। आवाज़ कम आ रहा है। अच्छा, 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 मना ओंगे, मना ओंगे। जरा सा एन हेद्दे मन्ना करम। जोहार। हनी मालम एन्दरा लक्की रई होले जरा सा नीमिंग लाउड नना लवहा। एन्देरगे कि अन्ने लेखा तो सुविधा मल्ला। ए बग्गे मना ओंगी फुल पेज एन चिआ बेद्दा लक्कादन एन। जे 19-20 मनो अदिन एरके लोहके, हो सके वीडियो निमा गे लो क्वालिटी नू बरा, आवाज हूँ निंगा मना मेंदरा लक्की रई। मेंदरा जरा जरा से मेंदरा लक्की रई। अच्छा, जरा से हेद्दे मंजका केरका, गेच्छा मंजका केरका ख़ने। नो साउंड, ईद हूँ बरा लक्की रई। हाँ, मेंदरा लक्की रई। मेंदरा लगी होरमर गे। अच्छा, लेकिन ठीक रई, हेद्दे बरचका केरकादन। अक्कुन मेंदरना चाहिए। आज हम लोग बात करेंगे अमके तेंगा अलख़ोर, जिसका अर्थ होता है मत बताना, नहीं तो सब हँसेंगे। ये कहानी जो है, मैंने जहाँ से लिया है, ये है फग्गु चंदो किताब से लिया है। फग्गु चंदो किताब के एक में जो कहानी संग्रह है, उसी किताब से मैं लेकर आप लोगों के बीच में रख रहा हूँ। ई ख़ीरी जो होचकादन एन, ईद फग्गु चंदो पोथी ती होचकादन, अइय्या नू ख़ीरी रई, ख़ीरी गुट्ठी, ख़ीरी डंडी रई, आ ख़ीरी डंडी तो हादर एन मासंग मझी नू कत्था नना लक्कादन। ई ख़ीरी गे कत्था एन एन्देरगे नना लक्कादन, तेंगा बेद्दोन एन। एन्देरगे कि ख़ीरी जे रई पुना आलर जे रअनर, नमा कुँड़ुख़र जे रअनर, आर इदिन टूड़कानर। ई ख़ीरी गे टूड़ुस तलदस सै लिविंस तिर्की। ई ख़ीरी गे टूड़ुस हिकदस सै लिविंस तिर्कीस। आस अक्कुन हूँ जुनुंग रअदस। ते एन्ने लेखा एका ख़ीरी गे टूड़ुर अख़तारनर कानर, अख़दत नाम कि ख़ीरी ने टूड़कानर, आ ख़ीरी नाम शिष्ट साहित्य बअदत। अरा ई ख़ीरी जे बरई शिष्ट साहित्य के अंतर्गत बरई। तो एन्ने लेखा ख़ीरी नमा अख़ना चाहिए। एन्ने ई ख़ीरी कोर्स नू बरचकी रई, एकेडमिक नू रई, हनी मैट्रिक नू रई, इंटर नू रई, बीए, एमए नू हूँ रई एन्ने लेखा। एन्ने लेखा ख़ीरी कत्था मनी असन हूँ इदिन बचना टूड़नर। कॉम्पिटिशन नू हूँ बरआ ओंगे, एन्देरगे कि ई ख़ीरी जे रई, अक्कुन ता ख़ीरी रई, और शिष्ट साहित्य नू जुक्की ख़ीरी रई, बग्गे ख़ीरी मल्ला, ठीक रई। तो एन्ने लेखा एन्ने चर्चा ननोत। ई ख़ीरी गे टूड़ुस तलदस सै लिविंस तिर्कीस, महली लिविंस तिर्कीस। ईस गे कुन्दरना मंजकी रई 5 मार्च 1933 नू। ईस गे पद्दा हिके चितरपुर, जे गुमला डिस्ट्रिक्ट नू रई, बरवे राजी ता हिके, बरवे परगना ता हिके रअदस ईस। तो इया नू मेन्ना गे कत्था मनी इदिंग मनी कि भाई अमके तेंगा ने टूड़कानर, ईस सै महली लिविंस तिर्कीस टूड़कादस। अरा ईस गे पद्दा एकसन रई, ती चितरपुर पद्दा रई। एका जुग ता रउआ बस हिकदस, गुमला जिला ता रउआ बस हिकदस। अरा एका बारी कुन्दरकादस, तो 1933 ईस्वी नू कुन्दरकादस। इदी तो बग्गे एन्ने लेखा मला। ईस गे जीवनी एन्दरा रई, ईस संत जॉन स्कूल संजोन लुड़कुड़िया ती, राँची ती ईस बच्चस टूड़ियस, दरा संजीविया नू बच्चस टूड़ियस, दरा अदी ख़ोख़ा नू राँची यूनिवर्सिटी ती नंजस, फिर मुंबई यूनिवर्सिटी नू हूँ बचना टूड़ना नंजकादस ईस। ईस इजगुत उरखस दरा ईस बचना टूड़ना मुंजा दरा ईस डिफेंस सर्विस नू केरस। ईस डिफेंस सर्विस नू केरस 1968, 1968 नू केरकादस। अदी ख़ोख़ा ईस 1976 ईस्वी नू विदेश मंत्रालय नू केरकादस। असन आस नलख ती। ईस गही जे नलख गुट्ठी रई नन उज्जना बिज्जना रई बग्गे, ईद मंजकी रई दिल्ली नू। तो इदिन या हनी सहरा है कि ई टूड़ुस गही उज्जना बिज्जना दिल्ली नू मंजकी रई। ई टूड़ुसिन महली लिविन तिर्की साहबासिन नमा गही, नमा मझी नू महबा आलस रअदस। इदी नलख एन्दरा रई, इदिन तेंगना चिदन। ईस ओन्टा पत्रिका ओथरा लगियस, कुँड़ुख़ अखड़ा पोथी ओथरा लगियस। आर ओन्टा पत्रिका ओथरकादस सिनगी दई। इदिन याद है के होरमर, सिनगी दई। सिनगी दई जे रई, ई पत्रिका जे के रजिस्टर्ड, ऑथराइज्ड रूप से जे रई भारत सरकार ती मान्यता प्राप्त, ईद कुँड़ुख़र गही हुरमी ती मुन्द पत्रिका हिके। त्रैमासिक पत्रिका रई, अक्कुन जला जे हनी रजिस्टर्ड नू अक्कुन जला हनी तीन ठो पत्रिका रई कुँड़ुख़ नू, जो बरचकी रई अक्कुन जला। सिनगी दई, फिर रई हनी चोन्हा इंगड़ी, अरा टेंको बेंको। एन्ने लेखा, ई तीन ठो पत्रिका रजिस्टर्ड पत्रिका उरखी रई, बाकी जितना पत्रिका जो उरखी रई, अनरजिस्टर्ड रई। पत्रिका उरखा लगी रई, जैसे कि नाम कुँड़ुख़त रअदत, आद हूँ उरखा लगी रई, रेगुलर उरखी, अरा हनी बकपुन उरखी रई, इबड़ा सब पोथी उरखी रई, कुँड़ुख़ गही, कुँड़ुख़ पत्रिका एन्ने लेखा उरखी रई। बाकी हनी एरोत नाम होले हनी बाइलिंगुअल हूँ रई, एन्ने लेखा उरखी। लेकिन ते बग्गे कत्था मना तो इन्ना नाम कत्था नना ओक्कादत, अमके तेंगा लखोर, मखले होरमर अलखाल रओ। तो ई खीरी नू एन्दरा रई, ई खीरी नू जो टूड़ुस हिकदस, तंग्है जीवनी लेखा टूड़कादस। ई खीरी गही दिम खासियत रई कि इय्या नू जीवनी लेखा तेंगकादस। अरा ईस तेंगकादस कि दिल्ली नू रअना ती एन्देर एन्देर नलख मंजा, एन्देर हाँ जो आस गही तंग्है आली, तंग्यो, आय तंग्यो, तम्बा बगर जो अंड़सियर दिल्ली नू, ख़ने एन्देर नलख मंजा। आ नलखन आस निकिरी लज्जे ती तेंगा मल बेद्ददस। एन्देरगे अख़दस कि ई नलखन अगर तेंगोन एन्देर मंजकी रई, होले होरमर अलखोर, ख़ने आर होरमर बअनर एड़पा ता आलर कि इबड़ा सब जो कत्था रई निकिरिन अमके तेंगा गे, तेंगे होले अलखोर, ख़ने दिंग दिगे नामी ईरा केरा अमके तेंगा अलखोर। ठीक रई, नाम अक्कुन एरोत एन्देर कत्था रई के भी तेंगना ती आलर अलखनर। ठीक रई, नीमा गे अलखा तो कोल अलखे लोके तेंगा अमके। ठीक रई। ईस हुरमी ती मुन्द नू तेंगदस, तंग्है खीरी नू कि एन दिल्ली ती पद्दा काला लक्कन, ख़ने लोहाड़ी बेड़ा मंजा केरा, ख़ने होटल उसन अंड़सकन एन। तो होटल उसन एन्देर मंजा पेल्लर रहचर, आर पेल्लर हनी ओना मोख़ा लगियर, मंडी ठोना उठे लगियर, अदरा ओन्टा पेल्लो चोचा, अदरा केरा अदरा ढिबा चिआ हेलरा। तो ख़ोख़ा नू जो ओन्टा पेल्लो रहचा, आद बाचा कि भाई, ई सनगी जे कोड़े मल लगा रई, जुट्ठा सखड़ी गुट्ठी रई, थड़िया गुट्ठी घिन घिन रई, अदे कोड़े मल लगिया कि भाई, तेरे के नाम, इसन होरमर एन्ने अम्बिया चिकन। तो अदे लगिया कि ई थड़ियन होदन, अदा मजदन चिदन। ख़ने एन्ने लेखा मनी तो मला निकिर हूँ मला, के भी नी होटल मंडी ओने अरा थड़ियन मजे चे। अन्ने लेखा दी संगे मजा ख़ने बाचर का रे मला मजना रई इदिन, इदिन अन्नेंग रहचा, नाम जे ढिबा चिचका ईद अइय्या नू दी रई। तो चले केरा, तो ख़ने हनी संगेर उठे हनी बाचर का रे आस निंगन बड़ा पत्तारदस निंगन, माने निंगन बहुत पसंद आदस निंगन, ख़ने निंगन एन्ने लेखा कत्था उठे बाच करदस। तो एन्ने लेखा कत्था मल्ला। ठीक रई? इदी ख़ोख़ा नू अक्कुन मनी आस टूड़ुस रअदस, आस पद्दा अंड़सियस। ईद 1954 ता लगभग घटना रई के आस तेंगकादस इय्या नू। कि एन्देर के पृष्ठभूमि तेंगा गे लिए तेंगकादस। तो ईद ओन्टा क्वेश्चन बनी कि टूड़ुस एका बारी पद्दा केरका रहचस। पता मल्ला एन्ने लेखा बना ओंगे कि आस 1954 ईस्वी नू केरका रहचस। एन्ने लेखा याद है कि दिल्ली ती, दिल्ली अंड़सका रहचस आस 1954 नू। दिल्ली रहते रहते आस कोड़े मल लग्गा लगी ख़ने आस पद्दा बरचस, पद्दा बरचस। दरा तंग्यो तम्बर उठी हूँ बड़ा खुशी लग्गिया उठी। दरा तंग्यो तम्बर लेके भाई एंगा ख़द्दस अदस, इसने बेंजना चाहिए। ख़ने आसिन टूड़ुसिन बेंजर चिच्चर। तो बिंजा चिच्चस ख़ोख़ा नू फिर तंग्यो तम्बारिन होचस दरा दिल्ली अंड़सियस। दिल्ली अंड़सना ख़ोख़ा होरमा रआ हेलरा दिल्ली नू। उन्दुल नलख मनते मनते एन्देर मंजा केरा कि टूड़ुस गही एड़पा बरना नू जोक गहड़ी मंजा केरा। जरा सा नुनुर मुन्दुर हनु ख़ा लेखा मना हेलरा। अंड़सियस, तो एड़पा अंड़सियस ख़ने टूड़ुस एरदस कि भाई एड़पा नू ऊख़ा एन्देर गे रई भाई। ख़ने आस एरियस कि बिल्ली गुट्ठी रई, पर तो हुरमी तरा तो लाइन रई, बिजली बत्ती रई हुरमी तरा। तो एंग्है एड़पा नू ऊख़ा एन्देर गे रई, अरा होरमर एड़पा नू ऊख़ा एन्देर उक्का रअनर। ख़ने आस बादस कि एन्देर हनी मंजा केरा। तो नीम ऊख़ा उक्कादर? ख़ने बअनर कि अरे, एम तो बिल्ली दगा लक्कादम, लघरा दिम लक्की रई। ख़ने बाबस बअदस, एन्देर एकासे नीम बिल्ली दगा लक्कादर? हाँ, हनी सलाई हनी मरचिस होच्चा केरा, अरा दगा लक्की रई। दगचा करे, करे मन अख दोय गो हनी कटी मुंजच्चा, अन्नु बिल्ली मल लघरा। ईद एकासे मंजकी रई कि बल्ब रहचा। आ बल्बन जे रहचा, पद्दा तो बरचका रहचा, हनी आर माचिस होच्चा, दरा अदिन हनी तिल्ली ती दगा लगे रई, छर्राचा दरा अदिन दगा लगे रई, नना लगे। ख़ने आद लघरा दिम लगिया, लघरा दिम लगिया। ख़ने होरमा, ख़ने ई अख़चस केरस टूड़ुस। ख़ने बाचस, अच्छा, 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 रे आस जरा मस्ती होन बाचस। ख़ने आस एन्देर नंजस बाचस, अच्छा, एकासे मंजा केरा, मल लघरी, एकासे मल लघरी। नीम कोड़े से मल दगचकादर नीम तेंग। लगे अक्कुन दगासिन जरा, एन एरदन एकासे मल दगरी। तो बाचस के, तो एरास नियो, एन्देर मंजा, दगासिन। ख़ने बाचस, ठीक है, तंग्स ख़ेड़ो मिख़िया, कि बरा, जरा से बरा कनिया, जरा से दगासिन दिन। ता दरगिया कुर्सी नू माचिस होच्चा दरा एन्ने दगा हेलरा। एकासे दगा हेलरा, आ बारे दिम हनी टूड़ुस, हनी स्विचन ऑन नंजा चिच्चस। दगरा केरा, ख़ने एरासिन एकासे मल दगरा, नीम बालके मल दगरा लगे, एरा लघरा के मल बिल्ली गुट्ठी। ख़ने एन्ने लेखा मंजा। ख़ने आद हूँ कनिया खिसारा केरा दे, ताख़ा जरा चक टूड़ुस। हाँ, एन हूँ अख़ा लगदन, नीन हूँ असन एन्दरा के नंजकादय, नीन असन इज्जका चका ख़ने दे दगरा, एन मल अख़दन का, एंगन हनी भोका समझारदय का नीन एंगन। अन्ने लेखा कत्था बाचा। तो फिर इसको दलकियस होरमस गुट्ठी, ख़ोख़ा नू तेंगियस गुट्ठी। तो इदिंग रई ई घटना निकिरिन अमके तेंगा गे अलखोर। एन्ने लेखा कत्था रई। उन्दुल और बेड़न मंजा केरा कि शहर नू जैसे कुद्दनर मला फेरी वाला और बरनर गुट्ठी। तो अन्ने ओन्टा जूता मोजा उज्जुस बरचका चस, मोचिस बरचका चस। तो आस मोचिस बरचस, हने आस बरचस दरा कत्था टेन गुदाल नन्ते कालियस। मोची आया, मोची आया, मोची आया, मोची आया। तो टूड़ुस तेंगियो रे मोचा, अदे मोची आया, मोची आया, तो अदे मेंदरा हेलरा मुचिया, मुचिया, मुचिया। ख़ने आद हूँ एन्दरा एरिया कि ओन्टा बगल एड़पा ता जो मुक्का रहचा, आद एर्रा लगिया चालिन। एर्रिया दरा आद कोरचा केरा तंग्है एड़पा तरा, तो बली मुचिया चिच्चा। तो आद एरिया ख़ने आदिगे लग्गिया कि हाँ, ई मुक्का जे मुचिया, ख़ने अदिन इदिन आस चिचियारदस, मुचिया, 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 मोची आया, अदिन मेंदरा लगी रई, मुचिया, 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 ख़ने बाचस, ख़ने आद भी, अरे अना बाबू, इतरा ढेरी बग्गे कुँड़ुख़ रअनर गुट्ठी, कुँड़ुख़ अख़नर इजगो ता आलर गुट्ठी। ख़ने टूड़ुस बाचस, ए यो, इजगो कुँड़ुख़र गुट्ठी मल्लर गुट्ठी, इसन होरमर हिन्दी कछनखरनर। नीन एकासे कत्था बअदी कि इसन कुँड़ुख़ कछनखरनर। मला, मला, एन एरकन एन असन। आज एन मुक्का रहचा, मला, एर्रिया दरा केरा कोरचा एड़पा तरा तो बली मुचिया, ख़ने आद आलस नी आनते केरस, मुचिया, मुचिया, मुचिया। ख़ने बाचस, मला यो, आस मुचिया मला बाचस, मोचिस बरदस मला जूता गुट्ठी उज्जु अबोस, आसिन बाल तेंगा लक्कदस, मोची आया, मोची आया। तो आदि मुचिया, मुचिया। ओ हो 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 हो, बाबू, एन तो अख़ा दिम मल लक्कन एन। मोची आया, मोची आया, ख़ने एंगा लगे मुचिया, मुचिया कत्था कछनखरआ लक्कन। फिर टूड़ुस बाचस, ओह, अमके तेंगा निकिरिन मखले होरमर अलखोर। ई घटना मंजा केरा। उन्दुल हनी टूड़ुस तम्बर सास गगल एरा लगे सुठी बे कि ने ओन्टा बरना सीटी गुट्ठी असना, आ डंटा टेम्पा ते हनी असना गुट्ठी। ख़ने आस लगे कि बे निकिन नाद गुट्ठी बरी होते। ते एरका कुद्दस, त असल नू रहचा कि चौकीदारस रहचस, आस बरआ लगियस, आस बरआ दरा हनी इदा सीटी गुट्ठी अस्सा लगिया, टेम्पा ते पर हनी पटगा गुट्ठी लक्कियस। तो इदी लेखा मेंदरा लगिया कि भाई हनी तो आसिन एरा पोल्लियस तम्बस, ख़ने आस लग्गा लगी कि भाई इतरा नाद गुट्ठी बरआ लगी, दरहा नाद बरी गुट्ठी होते। ता तंगदस तेंगदस के, अरे बाबू, इतरा नाद गुट्ठी बरी, टेम्पा गुट्ठी पटगाचका कुद्दी गुट्ठी। ख़ने बअदस, मला बाबा, इतरा नाद मल बरी, इतरा चौकीदारस रअदस, आस तंग्है नलखन नन्दस। आस गे नलख दिम रई कुद्दना गुट्ठी, सिटी अस्सना गुट्ठी, और टेम्पा गुट्ठी पटगाना गुट्ठी। तो अन्ने लेखा कत्था होतो। अच्छा, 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 बाबू, एन मल अख़ा लक्कन। ईद ओन्टा हनी एकसन बरचकी चा कि हनी दरहा नाद ने रहचा। टूड़ुस या हनी टूड़ुस तम्बस रअदस, आस हनी नेकन नाद बुझुरआ लगियस। एन्ने लेखा कत्था हूँ मेंजका रअनर ओन बार। एन्ने लेखा क्वेश्चन बना ओंगी। ठीक रई, उल्ला कट्टिया। तो भई असन तो कुँड़ुख़र गुट्ठी हूँ रहचर, ओन्टा दो ठो कुँड़ुख़र गुट्ठी काला बरआ लगियर। ख़ने टूड़ुस गही उसन अंड़सियस, दरा आस गे संगेस गे रहचस, आस संगेस नामे रहचा झिरगा। याद उइके होरमर, टूड़ुस गही संगेस लेखक के दोस्त का नाम झिरगा था। तो आस गही नामे एन्दरा रई झिरगा। तो झिरगस अंड़सियस, अरे बाचस, अरे निंगे निम्बा गे बरचकन, आयो बाबा गे बरचकन, एकलांग गे कुत्ताचकर देके मला, जरा राजी पाटी हूँ एदा चिआ उठे, कोड़े उठे लग्गो जरा, एड़पा नू ओक्का ओक्का आर गे तो जिया उच्छा केरा होते। ख़ने बाचा, हाँ, ठीक रई, कालोन, कालोन बादन। तो बाचा, अरे, नीन काला पोलदय तो कोई बात मला, एन चले कादन, एन कुत्तोन चिओन मारे। हाँ, ठीक रई, कुत्ता चिआ अन्ती। तो फिर बाचा, कुत्तोन तो चिओन, पहें बीड़ी पुत्तो बारी अंड़सोन, होले झारा लग्गो। हाँ, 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 कुँड़ुख़र गे तिदिन कत्था दिम मनी उठी। एन्दरा एक नलख नन्नर होले, ढिबा कोड़े मला होरबक। अरे, झारा ओन्ताके चिके, तो अदिन आस बाचस अन्ने लेखा दिम, कि झारा ओन्ताके चिके होले, मने कालो, होचस केरस कुत्ता गे, कुत्ताचस चिच्चस। इंडिया गेट कुत्ताचस, कुतुब मीनार कुत्ताचस, राष्ट्रपति भवन कुत्ताचस। आ थोड़ा सा ना हनी एम्बासी सुरी, हनी एम्बे जो राजदूतर गे एड़पा उठी, अदिन हूँ एदाचस उठी। दे एदा लगियस, इदा ईद कुतुब मीनार हिके, ईद हनी इंडिया गेट रई, ईद एम्बासी हिके, ईद एम्बासी हिके। आस कुत्ताचस दा चले केरस। दा तंग्यो तम्बर बाचा कि, अना बाबू, निंग्है संगेस तो बड़ा कोहाँ आलस हिकदस। ख़ने, बस एकस कोहाँ आलस। मला, आस गे ढेर कोहाँ कोहाँ एड़पा रहचा। आ ढेरी बग्गे आस गे तम्बस गे एड़पा रई आस गे। तम्बस गे एड़पा तो ढेरी बग्गे रई। अतरा इतरा हुरमी तरा एड़पा रई। पहें बड़ा हनी ले रअदस, सिकलांग की एड़पा दर होचस मस, ओन्टांग की एड़पा नू मंखियस मला। ख़ने टूड़ुस सोचा लदस बे एन्दरा मंजा केरा बे। ख़ने हाँ, तम्बस बता, हाँ, हुरमी गुसन केरस दा बआ लगियस, ईद एम्बासी हिके, ईद एम्बासी हिके, ईद एम्बासी एड़पा हिके, ईद एम्बासी एड़पा हिके। लेकिन एकसन हूँ एन हूँ एक मंखियस मला ईस। बाचस एम्बासी एड़पा रई, एम्बासी एड़पा रई, एकसन मंखियस मला। ख़ने टूड़ुस बाचा, बाबा आस एम्बासी जे रई, जे हनी राजदूत मना विदेश ता, आर गे एड़पा जे रई, आ एड़पन बअनर एम्बासी, अंग्रेजी नू एम्बासी, हिंदी नू राजदूत गे एड़पा बअनर अदिन। आद रई, तो असन रई आस, नी मल बआ लगियस, एम्बासी गे एड़पा मल बआ लगियस, अदिन एम्बासीस बअनर। तो ख़ने, अरे बाबा रे, आस एम्बासीस, एम्बासीस बआ लगियस, ख़ने एंगा लगिया कि तम्बस गे एड़पा हिके, तम्बस गे एड़पा रई, तम्बस गे एड़पा रई। ओ ख़ने मल मंखियस गुट्ठी। तो इदिन बाचस, बाचस, अरे बाबू, एन्ने लेखा एम तो बे निपट हनी आलर रअदम एम गुट्ठी, एन्ने लेखा हनी कत्था गुट्ठी निकिर मेनोर, होले अलखोर। तो ए बाबू, एन्ने लेखा एम एड़पा ता कत्था जे रई निकिरिन अमके तेंगा गे, अमके तेंगा मखले अलखोर। ठीक रई? तो इदिन कत्था एन्ने लेखा मंजा केरकी रई, इदिन बग्गे ख़ीरी रई एनु, अमके तेंगा अलखोर। ई एड़पा ता कत्था रई। एन्ने लेखा मनी होरमर संगे हूँ मनी। अरे एटीएम बरचकी चा पुना पुना, एटीएम पहले कोरा काला लगिया, फिर बले स्वीप नन्ना रहचा। अरा अक्कुन एटीएम नू मंजा केरकी कोरचा, तो एकदम पूरा लॉक मंजा केरा जुग गहड़ीर। तो होरमर लगे ले एंग्है एटीएम फसरा केरा, नदगा लक्कन, नदगा लक्कन। अक्कुन होरमर अख़चा केरा तो एन्ने लेखा मल नन्नर। तो पुना पुना एकसन हूँ नलख मनी, तो एन्ने लेखा मनी। तो इदिन ओन्टा ख़ीरी रई, ईस गे आरो ओन्टा ख़ीरी रई, चिगला अरा हाथी। ठीक रई? बरना उल्ला नू आ ख़ीरी हूँ तेंगोन चिगला अरा हाथी। अइय्या नू एन्देरके नलख मंजकी चा। ई ख़ीरी नू बग्गे हनी मल्ला, ई ख़ीरी नू अगर मेन्ना लेखा रई, तो इदिंग रई कि टूड़ुस जे रअदस, महली लिविंस तिर्कीस एकाज गोता कत्था नंजकादस, तो आस दिल्ली ता कत्था नंजकादस। ईस दिल्ली ती एकसन केरका रहचस, ते दिल्ली ती एकसन बरचका रहचस, ते दिल्ली ती गुमला केरका रहचस। ठीक रई। एम्बासिस एन्दरा रहचा, बे एम्बेसडरस गही एड़पा रहचा। दरहा नाद ने रहचा, दरहा नाद चौकीदारस रहचस। अच्छा, यानी दिल्ली का बरचका रहचस, 1954 नू बरचका रहचस। अरा हनी टूड़ुस गही संगेस गे एन्देर नामे, टूड़ुस गही संगेस गे नामे झिरगस रई। तो एन्ने लेखा दिम कत्था मना ओंगी, बरआ ओंगी, इन्ना इदिम बग्गे नेला एरोत एन्देर मना ओंगी, और नेला बरोन, बरोन पुना खीरी होआ दरा आ गूटी होरमारिन दव माखा। लेगे अन्ती दव माखा।